प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ भी। संत योहान के अनुसार पवित्र सुसमाचार। प्रभु अध्याय 1, वचन संख्या 1 से 18 तक। शुरू में वचन रहे और वचन ईश्वर संगे रहे और वचन ईश्वर रहे। वो शुरू में ईश्वर संगे रहे। उका से सब कोनो सृजला और उकर बिगुर कोनवे नहीं सृजला। उकर में जीवन रहे और वो जीवन आदमी मन के इंजोत रहे। वो इंजोत अंधार में चमकते रहे और अंधार उके चिन्हे निझाला, उके निझाए लायक नहीं पाला। ईश्वर के भेजा जोहन नाम के आदमी विस्तार होला। वो गवाह के रूप में अलग जेकर से उन्हीं जो के गवाही देवी और सब आदमी मन उकर से विश्वास कर पाए और खुद वो इंजोत नी रहे, उके इंजोत के बारे में गवाही देवे के रहे। वचन उ सच्चाई जोत रहे जे हर एक आदमी के अंधार के दूर करे। वो दुनिया में आवाज रहे, वो दुनिया में रहे, दुनिया उके से सृजला मगर दुनिया उके चिन्ह नहीं चिन्हलक। वो अपन आदमी मन अलग और अपन आदमी मन है उके ग्रहण नहीं करलाई, मगर जितना मन के ग्रहण करलाई और जे मन का नाम पर विश्वास करलाई, से सो मन के ईश्वर के छुआ पुता बने के हाक दिलाई। उमन ना तो लहू से, ना गतार के चाह से और ना आदमी के इच्छा से, मगर ईश्वर के इच्छा से जनी है। वचन मनुआ बन के हमार माझे वासा करला, हमरे उनकर बड़ाई देखी। वो अब्बा के एक लौता बेटा के बड़ाई किया, कृपा और सच्चाई से भरपूर। जोहन चिल्लाए चिल्लाए के एकर बारे गवाही देला, ये वह आदमी है कि जेकर बारे में कही रहा, जे मोर पछे और जा रहे से मोर से बढ़ के आए, कारण कि मोर से आगे हाजिर रहे। ओकर भरपूर से हमरे सुख के कृपा मिल चुकी है। नियम तो मूसा के जरिए से देवा जाए, मगर कृपा और सच्चाई यीशु ख्रिस्त के जरिए मिले। केहू ईश्वर के कहियो नहीं देखे। आबा के कोरा में रहिया उकर एक लौता बेटा, जे खुद ईश्वर है, उके प्रकट के है। या प्रभु का पवित्र सुसमाचार है। ख्रिस्त की जय। क्रूस के महिमा पिता, पुत्र, पवित्र आत्मा के नाम पर, आमीन। ख्रिस्त में दुलारे बाबा भाई बहन, आज माता कलीसिया जन्म परब मनाई और हमरे हर एक साल मनाई, लेकिन इस साल हमरे मन के बांग्ला जाए की जगह में हमरे मन के घरे चाहे अपन दिल के मंदिर में परब के महसूस करे लगे शायद ईश्वर योजना बनाए रहे। और हमरे मन में साल रहे लॉकडाउन के कारण से बहुत मन विश्वास में गिरे और बहुत मन विश्वास में उठे। और हमरे मन नहीं जाने ईश्वर का लगिन ऐसे करे। ईश्वर जे कोनो करे खोजे होते अच्छी लेकिन करे और हमर भले लगिन करे। हमरे मन बीच बीच में सुना है लॉकडाउन में कि ढेर सारे आदमी मन कोरोना महामारी बीमार से मर गए, लेकिन मन कोरोना महामारी से मरला कि और दूसरा बीमार से मरला से क्या हमरे लेकिन जाने नहीं पाए। लेकिन जब टीवी समाचार में देखी थोड़े आदमी मन मूर्ख लाख लाख मिल के लगे, लेकिन हमरे मन इकर बारे पूरा नीचे जाने नहीं पाए। कौन से का लेकिन आई हमरे मन इस सिलसिले में गिरजा विद्यमान बांध के जाए रहे। और हमरे मन ईश्वर के कौन दिन एतवार है के कह के हमरे मन के जगाए नहीं पड़ा है। एतवार के दिन हमरे नहीं जगाते, कौन दिन का है किसी के भुलाई जाते हैं, हमार मन में भुलाई तो सोच आएगा, कारण कि हमरे मन के ईश्वर एखन परीक्षा ले जाते हैं। दारू ईश्वर हमरे मन के एखन परीक्षा ले जाते हैं, कितना मन उठवाई और कितना मन गिरवाई कर वाले हमरे के परीक्षा ले जाते हैं। जैसे बालक यीशु के सिमियोन की लेतना से एखन सिमियोन धरला को कहे बालक के चलते ढेर मन के उठे और पाते हैं, ढेर मन के उठे और पाते हैं, हम कहते हैं ढेर मन उठवाए और ढेर मन गिर जाए। इकरे वाले हमरे मन के सुसमाचार दर्शाएगा। तो आई हमरे मन ईश्वर जे हमार लगे अपन बेटा के भेजला है और अपन बेटा हमार लगे पूरे गिफ्ट बाय क्या है इज्जत है, जेके आई हमरे मन यीशु ख्रीस्त के एक ईश्वरीय रूप में ग्रहण करे और सच्चा ईश्वर भी है, सच्चा मनुष्य भी है, कारण ईश्वर के बराबर बात नहीं है और मनुष्य के काम होता है, जो मनुष्य के बीच में काम करना है वो क्या हमें ना जाने नहीं पाए। नेले हमें पवित्र संस्था में देखा बोले 33 वर्ष तक यीशु ख्रीस्त मानव स्वभाव में आए के 33 वर्ष मानव के घोड़ा में बिल्कुल के विश्राम काम के जाने के है और कहते खाली ईश्वरीय रूप के लाना रहे, कोई मन में जाने के नहीं पाता। जब ईश्वरीय रूप के जाने के नहीं पाता बोले कोनो संसार में जाए कोनो काम नहीं होता है, अंधा मन कहे के देख नहीं पड़ता, घोड़ा रूप के चिया नहीं पड़ता, जे तूफान में आवाज रहे मन के जे घुड़ला घुड़ गेला तो तूफान हवा ईश्वर नहीं हो जाता। जैसे बाबा उसके बारे में बार बार सुनी मरियम मगदलीना जाए के ढेर लोग चौथा दिन आते दुर्गा को आते, तो यीशु कहा यदि तुम्हारे मन विश्वास कर लो ईश्वर के महिमा प्रकट हो जी सामने, जेके योहान के सुसमाचार 11 के 40 में हम पढ़ते हैं। दुर्गा शरीर के ईश्वर ताजा करे लगे हां अपन रूप के ले जाए यीशु ख्रीस्त और जाए के वो ढाका की गला खोलना है, कबर में नहीं उठे, उसके बीच नहीं उठाए। यीशु ख्रीस्त इतने कहा जोर से लाजरूस निकला, उस सब में इतना पावर भूल रहे जे लाजरूस के दुर्गंध शरीर को मिला के लेके ताजा बनाना इतना तक नहीं कर प्राण वायु तक पहुंचा और लाजरूस खुद कबर से निकला। इके हमें महसूस करा बोले यहाँ सच्चा मनुष्य और सच्चा ईश्वर ढंग यीशु मनुष्य के गोड़ा संगे जाए मनुष्य के रूप लेके, लेकिन कमाल ईश्वरीय रूप के वहां प्रकट है, जिसके लिए यहाँ पवित्र वचन कहे बच्चा निजोत रहे और सच ईश्वर है। यदि भी सब था और सब परमेश्वर का है, माने के ईश्वर सब मतलब के द्वारा यीशु ख्रीस्त के शरीर में निवास कर चुका है। सेकर गुरु सब के जेखन कहि देला लाजरूस के जोर से तो सब भीड़ के मरला लाजरूस के दुर्गा शरीर के ताजा बनाए देला और ऊपर में प्राण वायु तक हो गए और के वहां से निकला गया। काफी माने का निकलाते देख के भयभीत हुआ था के डरे घबराए हुआ था भाग। तो ये कि ईश्वर का महान कृपा, ईश्वर के महान चमत्कार है। तो सेका लेकिन ख्रीस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन ईश्वर के चिन्ह लगे हमरे के बहुत कष्ट पड़े, हमरे मनवा स्वभाव में आए ईश्वरीय स्वभाव के हमरे मन खोजे और ईश्वरीय स्वभाव के हमरे मन के कते खान जाने जे खान हमार मन में ईश्वरीय काम आवे, ईश्वर के काम आवेला हमरे कार्य खान जाने को ईश्वर के देन और नियम तक हमरे मन मनुष्य के स्वभाव में जिए पहुंचेला और कोनो ईश्वरीय कृपा के पावे लगे हमरे के बहुत कष्ट पड़े, बहुत कष्ट थोड़े थोड़े नहीं। मैं इतना और मन के यीशु समाचार के आधार में ईश्वर के हमार लेकिन अपन बेटा के भेजला है बालक के रूप में, हमार लगे इज्जत के रूप में भेजला है, गिफ्ट का नाम भेजला है। तो हे रकम हमरे सुन मन मानवा मन जे आही दुनिया में हमरे मन के ईश्वर लगे तीन ठो दान करे पड़े तब मनुष्य के मुक्ति आई। तीन ठो दान, ये तीन ठो दान का है कि मैं और मन के स्पष्ट रूप से बता। जब हर इंसान आई धरती के मनवा बैठे बोले हमरे मन के ईश्वर के तीन ठो दान करे पड़े दान। पहला दान के समय, पहला दान के समय। दिन और रात में हमरे 24 घंटा समय पाए। का 24 घंटा में ईश्वर के 10 मिनट भी समय दे पाई? मन में सोचो कर कि सोच रहे, काम काम, ड्यूटी ड्यूटी, दुनिया लंबा है। का 24 घंटा में 10 मिनट ईश्वर के सामने बैठे चाहे घूमने के हमरे पारी की सो मेरा परिवार के मुंह में हमें बैठ के छुआ पुता नुआ किया किया, खाना बनाए, कपड़ा पहनाए, ये तो मनुष्य करे, हर मनुष्य करे। उसे का बोलो, सवेर होना है, सवेर हो जाए के जैसा ही हो हमरे चाहिए सब कुछ की नहीं। तो ये 24 घंटा में हमरे ईश्वर लगे 10 मिनट समय पर है नहीं पाती वाले ईश्वर और मन से करेक्शन के बारे में बताए तो कैसे समझ सकते? देखिए, कितना दिन तक मनुष्य के, इंसान के यदि समय बाहर नहीं पाता, भले वो और मन से समय कैसे लेकिन कलेक्शन करके से और में जाने की नहीं जाने। आओ लेके लेके समय चलाए चलाए के रौर मन से और ऐसे रौर मन के लेके ऐसे समय में गए যেখানে রৌর मन জানি পারা कि যে কোনো কালা ईश्वर बेस नहीं कर, जे कोनो काला ईश्वर बेस नहीं कर, लेकिन ईश्वर लेकिन उनको बेस है कि और अच्छी। जब एक मनुष्य ईश्वर के समय देवे नहीं पड़ा तो परमेश्वर वहां के कलेक्शन करना समय और मरवा झटका जेके बेर और मन के जाए हॉस्पिटल में 3 महीना, 6 महीना से ओखन और मन के समय ओखन ईश्वर खुश हुआ है। राहुल मन के दुख लगे, हे भगवान, मैं का करूं जो मुझे से सता? जब बेस घनी समय ले नहीं पे लोग समय राहुल मन के 6 महीना तक भी टाइम पहले 6 महीना भी हॉस्पिटल में राहुल मन के बेड में रहे, उस समय के परमेश्वर खोज के ले जाए, खुद ले जाए। यदि देख नहीं पड़ा था, खुद कलेक्शन करके ले जाए। देश रहा शहर का और मन यदि देख था तो नहीं ले पाए, कलेक्शन निकाल रहे। और यदि नहीं दबाता बोले बेचबे कर, ईश्वर हमको ना लगे तो ना कलेक्शन करी करे मारी झटका लेके वाले हॉस्पिटल में जाके 3-6 महीना सुखवा से खान ड्यूटी में सब कुछ काम धंधा ब्याज सब सिराई बैठी बेड में हाय हाय करा तो बस एक भगवान के बेटी है, बहुत बड़ा तो लेकिन समय इनके मोर लगे बेटा तो लेकिन एक बहुत बड़ा मौका है मोर लेकिन समय पाए सेका। लेकिन मैं राहुल मन की बारंबार कहूँ, 24 घंटा में ईश्वर लेकिन 10-15 मिनट समय पाए कि कम से कम नींदाई घड़ी की उठाकर इसका से कर हाथ जो कि ईश्वर के धन्यवाद, ये भी बड़े समय है कि नहीं तो परमेश्वर समय फिर के राहुल मन के मारी झटका दे कहां फेंकावा। उखन 4 महीना, 5 महीना हम ड्यूटी भी खत्म हो जाए, तो काम धंधा खत्म हो जाए, खाना पीना खत्म हो जाए, जीवन में पुट पुट करत रही, साले चल रही है और मुड़ मुड़ देखा। ये कि ईश्वर के खुश, ईश्वर की उखन खुश होएगा भगवान का ले कहा वो तो कहते तो जिंदा रह से kan बेस बेस समय दे नहीं पाते तो मैं समय कलेक्शन करके इस समय के खास मोर भगवान प्रभु कहाँ है? उस समय बेड में रहो मन के कहे। जीता जगता घटना मन के रहुल मन के बताए बहुत देखी सेकर लगिन। मैं रहुल मन के कहा हूँ, 24 घंटा में ईश्वर लगिन समय बढ़ावा। ये मनुष्य जीवन ब्याह जीवन के खतरनाक जीवन के कोनो ना लगे, केहो केकरो ना लगे। हमरे आ है हमरे जना थे, हमरे आयो बाबा हैं, बेटा बेटिया हैं, सही ससुर हैं, सब हैं, लेकिन वो मन हमार ना लगाए, केकरो केहो ना लगे। हमरे अपन अपन लगी जब धरा के किना आजा भले वही कोई हमारे लगी पूरी लगी काम और हमने दुनिया लफड़ा में व्यस्त है कि मुझे समय की बर्बाद करा दी। उस समय की ईश्वर लगी खोजा निकलावा, नहीं तो मारी झटका जेखन राहुल मन हॉस्पिटल में जावा से खान राहुल मन के चेत है जाई दिन सब कुछ के समय में जाए। जब टाइम घटे होले तो जी जवाब मिले के बेर और समय जहां के पाताल में से फूट के रहा है पड़े इके महसूस करेंगे। मेरे ईश्वर हमार जे है का जीता जगता ईश्वर का, वो ईश्वर हमरे मन के हमार से समय को जाता है। कटी कटी नाम लेकर करा, उनके आराधना करा, उनके स्तुति करा, मोर नाम में पूजा आराधना करा, आदि मन के सेवा करा, कियावा पियावा। मदर तेरेसा इतना बिजी रही है भी। इतना बिजी रहे कभी छुआ मन के नहाए नहाए के, खियाए खियाए, कभी खिलवाए खिलवाए, कभी समय खोज के जाके सैक्रामेंट भेटा और इस विश्व के महान सात बहन है। से का लगे दुलारे आयो भाई बहन मन, समय बर्बाद ना करा। पहला दान के बारे में के रहो मत बता। दूसरा दान के संपत्ति दान। संपत्ति दान माने रौरे मन जे कमाते। सूती ग्रंथ में कही है से 27 के 8 में कितना में तोहरे मन के मोर लगी 10 मास अर्पित करे पड़ी, यानी एक समय 90 रुपया छूट है तो लगी देवा तो 10 रुपया के मोर लगी अर्पित करे पड़ी। प्रवर्तन हम लिखी यदि दान के भी रौरे मन कंजूस होती और नहीं कराती हो, इतना में झटका मारी एक बेर लाख लाख भानी जैसे कारो सबाई पैसे निकला किशोर लेजर हॉस्पिटल वगैरह कभी दान करूं ऐसे लगी जहां की ओखन रौरे मन के बहुत काने पड़ा। पैसा नहीं रहे हिया हो नहीं पैसा दे तो ऐसे कुछ करके पड़ गया, हॉस्पिटल केस पड़ गया, ऐसे गाड़ी किने का है, गाड़ी के इंस्टॉलमेंट पूरा। संपत्ति दान जे ईश्वर रौरे मन के संपत्ति नहीं है। असल संपत्ति तो रौरे मन के आत्मा है। ये आत्मा के जरिए सब उपयोग करवा और जे आहे रौरे मन के पास से धन हो, दौलत हो, पैसा हो, ईश्वर के then उनके जरिए रौरे मन सब उपयोग करवा भले इकर में तो डेवलप है करवा और ईश्वर खुश हो। इतना बार ईश्वर हमारे की 90% छूट गई है और 10 रुपया के मंगाते हो। हरियाणा के विश्वास 90 रुपये की हवा 10 के मोल लेनी चाहो। मेरे चाहता करे 50% बता का नहीं कहा, लेकिन नहीं कहा थे इसका, लेकिन 10 रुपया भी और मन के मौका नहीं बिताते देवे की। तो इसे संपत्ति दान कहा जाए। ये दान के यदि नहीं करब जीवन में ईश्वर है काम करेक्शन कारी कारी मारी झटका जे गवर्नमेंट एक बार हॉस्पिटल बेटा या टाइम पड़े तो लाख लाख पैसा बने। शर्मा जी 10 रुपया दे रहा था तो लाख रुपया छूट गया। मन में सोचो कोनो बात ना लगी बनावा की बात ना। मैं कट्टी कुल आदि मन के दान देवे, लेकिन कंजूसी भाई के और पर परिवार के समस्या गिर गए में जाइन का सेका, लेकिन तुरंत मैं केवाड़ी कहूं जा और बंगाले कपड़ा, साड़ी, साया, लौंगी, गेंजी मन किनो ना जा और विधवा एवं के घर घर जाऊं, कोंदा मन की जाऊं, छुआ मन की जाऊं और दे मुझे कितने में बहुत खुश लगे, कारण कि संपत्ति के लिए के नीच जात लागे मन बड़े बड़े जे घर बना, बंगला और गाड़ी किना पांच महल में राम के लिए के नहीं जा कट्टी को जीवन सांस फुट कर लगते सब कुछ खत्म हो जाए। तो से लगे निस्वार्थ जे धन संपत्ति गरीब के साथ उपयोग करा बहुत सब संपत्ति दान माने है के और हमरे मन कर दान कर निकलावे करे हमारे से परेशान जे मन चास करा था मन को देवे का, लेकिन हमरे चास करी होले जे दवाई दे बहुत सारे कीड़ा मन के मोरा दे। कीड़ा खाले जे हमरे मन कीड़ा के पॉइजन के छिड़के में कितना हजार पिलवा मर जाए का आप नहीं लगे तो ईश्वर बने तो है वहां से और मन 101 से फाल के गोभी हो, बाइबल हो, कोई बरबटी हो तो 100 में चले 10 रुपया दे दो, कीड़ा के मुर्गा हो पाप छूट जाए। चाहे धान चाष कइला वहां भी दावे छिटका, लेकिन सुख के मोहे खाओ कई हमरे मन समझ नहीं जाए। चाहे दुकान कइला दुकान में हो ठका का बिजनेस के 20 रुपया का 40 रुपया बेचा है। जब वहां से कोनो 10 रुपया ईश्वर लगे 10 मान से के अर्पित करा था उठाई का से हो छूट है, क्षमा है। तो ई है के संपत्ति दान ई के रौरे मन के कार्य है। कोई करोड़पति बन के लेते नहीं जावा, सोच खावा के बाद देह के बनावा चर्बी होगी, कुछ कम ना लगे जीवन सोच दवा होले सेकर से जितना बड़ा था मोर सबसे गरीब मान के बेधा काम करा दान दवा आने वाला पीढ़ी में तो हर पीढ़ी जीता जाता है। सेकर लेकिन इके संपत्ति दान के बारे में हम लोग बता। तीसरा दान के संतान, तीसरा दान के संतान, संतान के रात के बेटा ईश्वर हमारे पुराना विधान विधि विवरण में कही है तोर पहला लोग बेटा या बेटी होगी मोर लगी अर्पित करा। हमें सभी संस्कार खाली हम करा करा थी जे भगवान के स्वरूप में संतान वाले के देखभाल करा हमरे लिए। और ईश्वर मांगा था जैसे अब्राहम के बनाए, अब्राहम तो एक लौता बेटा इसहाक के जा मारिया पहाड़ पे बलिदान नहीं दे, चढ़ाए दे। संतान दान के ऐसा मन की करे जरूरी है। जब ये हमरे संतान के दान नहीं करा थी, ईश्वर वहां शरीर ले जी कैसे करके ले जीवा। जब हमने दान कह दिए तो हमरे 10 पीढ़ी तक कहे। भागवत में गई है, यदि तुम्हार बेटा बेटी मन के कोनो पंडित बने भेजा हले 21 पीढ़ी के दोष कटाई होते हैं। 10 पीढ़ी तक एक जन बेटी या बेटी पंडित यानी बोले देश के सेवा में निकल जाते हैं। एक सन्यासी हो, जैसे देखा हमारे बेटा लोग कहता है हमरे मन आर्मी डिपार्टमेंट में जीवन खतरा है, आधा पुरोहित बने है, आधा सिस्टर बने है। कारण कि हमरे मन के ईश्वर के चढ़ाए गए हैं, कहे संतान के दान हूं। जब नहीं देवा देश पूरा विश्व महिला है, एक जन को झाड़ू करके सफा कर नहीं सके। सुसमाचार कहे लुकास के सुसमाचार में 12 के 18 में खेती नहीं रहे केमिया थोड़े कुना है, खेती नहीं रहे केमिया थोड़े कुना है सेका, लेकिन खेती के कम ठीक वृद्धि करा कि केमिया मान के भेजो। इके आई हमरे मन के सुसमाचार स्पष्ट रूप से बताएगा मन तो सेका, लेकिन आई हमरे मन के संतान दान करे कहे, लेकिन संतान दान करे कहे खोपड़ी में कभी सोच लिया इके लिए कर कभी सोच लिया। कारण कि हमरे मनुष्य जीवन बड़े बड़े सिटी एरिया में कोई देखा कि बड़े बाढ़ में कोई फाला सकता नहीं, उमर शुरू से समझ के नहीं ले पाए। उमर छोटे से 5 साल तक छुआते इतना स्टैंडर्ड में पढ़ावे, इतना स्टैंडर्ड में पढ़ावे, डिप्लोमा इंजीनियर बड़े बड़े हाईएस्ट स्कूल में पढ़ावे, कल के 5-6 पढ़ाए के पढ़ादार और शिक्षा में भेजवाए की होता ही नहीं। बेटी जा नौकरी का परिवार सर्विस है, बेटा जा बड़ा ऑफिसर बन। लेकिन इस सर्विस में हम ईश्वर के कोनो छूट ना के बता। संतान दान करे के रात के एक बेटी या बेटा के देश समाज के सेवा के कहा, जे समाज के सेवा लगे अपन जीवन के अर्पित के लिए, जे घर नहीं हुई अपन लाश तक नहीं पहुंची, ओके कहा जाए संतान दान के वो ईश्वरीय है। तो से कल दान जो हमने मन अपन अपन मन में सोच और विचार के लिए जा हमरे के भेजे कहे जाई या नहीं कर बुलाहट है या ना के नहीं जाने और कोई ईश्वरीय इच्छा है कि ना के हमरे कोई भी जाए, लेकिन हमार फर्ज है कि विधि बारे के ग्रास में कहिए पहला लोग या बेटी या बेटा हो तो क्या अर्पित करेंगे। मैं बेटी का लगी भेज कर इच्छा नहीं रहे तो मैं जबरदस्त भेज मोर भात रहे भेज वो होई है कि होई मैं कर ईश्वर के जवाब दे कर मैं भेज रहा तो ही बनारस में का कर मोर भात से मैं निभा मैं तो भेज रहा हूं। और जाए के 1.5 साल 2 साल तक जे भी रहला वहां कुछ ज्ञान तो पाए, जेकर परिवार के जोड़ी कर जीवन में अनुभव हो। जब मैं समाज जाए रहो 1-2 साल रहो वहां तो रहे से कर कुछ ना कुछ ये पूरे परमेश्वर के वहां प्रार्थना के पास तो से कल की रहे हमरे मन हमारे जीवन में संतान दान के देवे लगे ईश्वर की इच्छा शक्ति ले जा हमार फर्ज के देवे भेजे भले हमरे छूट हो जा ईश्वर के कहे पर ईश्वर मैं तो दे गई बेटू बेटा संतान बेटिया बेटी हो चाहे चाहे तू भी दे गई बेटा बेटी मैं तो दे रहा हूं नहीं बांग्ला से के का कर उनके मोर हाथ दे हमें लेके के बुला के निकल रहा तो मैं के सब में मैं नहीं करूं। जैसे अब्राहम की इच्छा के मांगा तो बलिदान चढ़ा का बलिदान चढ़ा दिला का कह दिला नहीं तो आखिर में कहा था अब्राहम तो विश्वास को मैं नहीं करना और हमरे शुरू से ही भेजा मान के हले एकर में हमार छूट नहीं हो तो से कहा लेकिन आज हमरे मान के तीन ठो दान के हर एक इंसान के कार्य बढ़ जाए इनके जाने नहीं करा थे ईश्वर काने काने से कलेक्शन करके लेने से क्या हमरे मान जाने नहीं पड़ा। जैसे ईश्वर है अपन बेटा के भेजे यहाँ अपन बेटा के जा बेटा जावे मनुष्य कोहड़ा में जावे। और मानुस कोना के तोके सिखाई मारबाय आदमी, तोर ऊपरे थुकबाय, तोके लथियाबाय, खखराय के थुकबाय, तो यीशु के सहायक बन। ईश्वर भेज के कहा कि अपन बेटा को जेखन यीशु अंतिम प्याले में पहुंच जाए, सेखन कहा, "हे पिता, हो सकता है कोई प्याला को ले जाए, ये प्याला के ले जाते, लेकिन मोर इच्छा नहीं रहो कि इच्छा पूरा हो।" तो ईश्वर सुन रहे हो कि तुम क्या कह रहे, लेकिन पवित्र ग्रंथ के धर्म शास्त्र के पूरा करे थे, कारण कि मनवा लगे अर्पित कई रे, मनवा मन के लगे गिफ्ट कर भेज दई है कि तोर चलते दुनिया उद्धार हुई, तोर चलते मनवा मन के मुक्ति अभी। जैसे जोहान बपतिस्ता चिल्लाए चिल्लाए के कहते, "मोर पछे जे अवैया है, वो सर्वशक्तिमान के, जेके मैं निहे तुमका जूता के पिता के छोड़े के मुंह लेके ना लागो।" यह के हमरे मन के जोहान बपतिस्ता होता है। तो से कल के दुलारे अय्या भाई बहन मन, हमरे मनवा है कि हमरे केकरो ना लगे सोचबा हमें। कते खन हमार सांस से कते खन भागा के कहो नहीं जाने। दुनिया में आई खन मोर पत्नी, मोर बेटा, मोर बेटी कहती, मोर मामू, मोर मौजा, मोर खुशी, मोर पसर सोच, मोर मोर का मर जावा, लेकिन यही डेवलप हो नहीं पावा कि मोर सब राउर मन नहीं लगे। देखो नहीं, अपने आप के जे मोर मोर कहते, सब राउर नहीं लगे। देखो नहीं, तो अनुसार तो के नहीं के नहीं लगे। सेकर से मोर मोर कहे छोड़ा, मोर सब, मोर जमीन, मोर घर, ये जब मोर मोर कहे का अभिशाप राउर के लगी और हमें सुख मोर की चितपटा नहीं। मोरा तक भी सो, लेकिन कोनो करे नहीं पैदा। सेकर लेकिन माया दुनिया से बाहर कुछ सब कि माया दुनिया से जब तक नहीं बाहर, कोनो इज्जत के देखे नहीं पाता। ये दिन टूट जाए कहलो, आज 25 दिसंबर के ईश्वर के बारे लेखा ले चुकला के हमार कतना आदमी बैठी, कौन समय में वो उद्देश्य के बात हम कतेक समय में, कौन दिन है के ईश्वर के बारे हिसाब दिखलाई है। एक दिन राहुल मन के बारे लेखा है ईश्वर कि फलना कहिए। ये दिन तू दान के राहुल मन की कहे, पहला दान के का कहो? का कहो? दूसरा दान का है? संपत्ति दान। तीसरा संतान दान। तो भी ये रखवा, हर एक मनुष्य के तीनों के जदे दान मिलता है, मुक्ति नाखे। जिसु जिसु काले घाटा घाटा हालेलुया हालेलुया वृद्धि कर लो, कितना इतनी पाप है। मैं सकरा के उदाहरण में मदर तेरेसा के रूप के ले लो। मदर तेरेसा इतना बिजी, इतना बिजी, इतना बिजी, फिर भी समय बच के सक्रामेंट में जाए के हाथ जोड़ के कहीं के विनती कराते हैं। वही रकम हमरे जितना भी बिजी रहा, जितना भी काम धंधा में रहा, चुआ होता के डिप्रेशन खाए पिए, जहाँ भी करा, जितना भी ड्यूटी करा, कोई भी करा था ड्यूटी, बड़ा ना लगे दुकान में 8 घंटा ड्यूटी करा था, किसा की कोनो ठीक गेले कुली मुजरिया काम, बाकी तो फ्री है 24 घंटा। वो भी दिन हमारे क्या होगा, 24 घंटा में यदि 10 मिनट बाहर के नहीं पाला ईश्वर लगी, बाहर समय खुद बाहर ईश्वर तो एक दिन सच की रहेगा। हमारी झाड़का 6 महीना होकर समय बैठ नहीं पाएगा। उखर आयो वक्त कोई देखे जमाए तो जमाए गेले भी का करबे में देखी कोनो फाल लेके जमाए, उखर खावास कर तो खाओ, बेड में तो पेट पेट कर होगा। इन्हें साले चे रही बारे तो ढोरा लिखे था कि नहीं चढ़े, बड़े बड़े ढोरा चढ़े कि नहीं चढ़े, चढ़ी और नीचे देखा आवा ते सब चढ़ी। चिंता है आए लगने समय निर्धारित के समय आए जाए। सेकंड से इतने से समय के कोई से मोल ले हमार लगी जे हम मिला तो समय की ईश्वर लगी चढ़ाए भगवान हिसाब से और समय की ईश्वर लगी चढ़ाए दो और वहां से छूट गई। कहां से छूट हुआ था? कहा बड़े बड़े के हम सुविधा जब वहां से छूट पाए जाओ और जो 10 रुपया कहा तो क्या देवे, स्टार्ट कर दो। कुकर में हो जाए लाख लाख, 1.5 लाख, 2 लाख, 5 लाख के हॉस्पिटल के वहां से छूट पाए जाओ। मैं ये दान देख लगी नहीं कट्टी कमजोर होला वाले के ऐसा कोनो समस्या है, मैं जाना माने हॉस्पिटल तक है, मैं जाई जब से से इंजेक्शन के हॉस्पिटल से छूट पाए। मजबूर में अनुभव कर जे का ईश्वर से दान जब हमें मान नहीं देवा पहले वो काले से लेके से हमें जाने नहीं पड़ती। कल प्रेषण करा सोना के कतना दवा से तो से कल तीन के हर एक मनुष्य के पूरा करे परिश्रम नहीं इके और मन अपना जीवन में ध्यान से सोच विचार करके रखा और आने वाला युग लेकिन आने वाला पीढ़ी के लेकिन संपत्ति, समय और संतान दान के तीन दान के छोड़ के जावा, ईश्वर भी खुश और मन भी खुश। आमीन। क्रूस के खिलाफ। इतना पुत्र पवित्र आत्मा के नाम पर।